न्यू सईदाबाद शहर में गर्मी की शिद्दत वधण जे करे समाजी तंज़ीम पारां गर्मी का बचाव लाए कैंप कायम कई वई, जंहिंमें थधे पानी शरबत ऐं कैंप अंदर आराम लाए पखा लगाए शहरियन खे तरसायो वियो। उन सिलसिले में तहरीक अल्लाह अकबर ऐं यंग ऑर्गेनाइज़ेशन न्यू सईदाबाद की टीम शहरियन ऐं ॻोठ खां ख़रीदारी लाए शहर तरफ़ आयल माण्हुनि खे गर्मी का बचाइण लाए थाधल शरबत जा टब कूलर ठाहे हर रस्ते रखिया विया ऐं ईंदड़ वींदड़ माण्हुनि खे शरबत थाधल पीआरियो पियो वञे ऐं आम माण्हुनि खे गर्मी खां बचाइण लाए कैंप में शहरियन खे तरसायो बि वियो आहे। तहरीक अल्लाह अकबर जे तालका सदर कमरुद्दीन बलोच, ज़ुबैर छछर, कमरुद्दीन काका, अली अहमद गुल, मुर्तज़ा मुगल, यंग एक्शन टीम जे चीफ ऑर्गेनाइज़र सिकंदर समो, जाम शहजाद समो, वसीम राजपूत, शौकत उमराणी कैंप लगाए पाण निगरानी कंदा रहा।